लामायावनो होबाय ना सारनाया दैबानालै दैबाना लोमदों नामा न'आ नायनि पानी पानी सा गुटे पानी नै मानबाय दां नै बैसाङाव मानबाय दं दै नाय दै आयौ हाबाब नै बैसाङाबो नै सेरेब नै थांजोब्बाय नै गैला फाग्लासो नै आयौ नै गैला नै थांजोब्बाय सेस मा जाबावगोन बे गैला नै न'आव नायदो एबार लामाबो गैला न'बो गैला मायाव खागोन होनदों हाफाव खालामबायनोसै दुब्लिफ्राव गलियावनो सेटेप नै गैला माल माथा गोजाव लांजोब्बाय माल माथा गोजाव लांजोब्बायनो सेस माल माथा गोजाव लांजोब्बाय गैला दैखौ नुवाखै नों माबायदि दैया नै सेस नै गैला नै थांजोब्बाय नै सेस नै न'फ्रा गैला नै रुगुं सेटेप नै गैला नै हाबजोब्बाय न' सिङावनो आदैसो जाबाय फाग्लासो जाबाव मायाव उन्दुबावगोनलै केनेके हुबनो আজি ৰাতি ক'ত হুবনো এ ভগৱান এতিয়া ঘৰ মানুহ নাই আৰু ৰাস্তাত থাকিব লগা হ'ল চোতালত চাবিছা আলাই বিলাই হ'ল চা এয়া গোটেই সোমালে এতিয়া যাব নোৱাৰো এয়া চাক কেনেকৈ বৈ গৈ আছে দেখা নাই গছ গছনি তামোল গছ গোটেই আছিল এইটো চেটেপ দেখিছোঁ গোটেই ইয়াতে ফ্লাট হৈ গ'ল চাক গোটেই ঘৰ চৰ ডুবি গ'ল না হগাইছে মই फख्रियाव नै रायजोनिबो दङमोन आरो न'निबो दङमोन हगारदोंमोन थांलाजोब्बाय नै फख्रियाव नाया बेस्रा खै हाजारसो हगारदोंमोन बेबा 1 केजि हं अवस्था হৈছিল সেইটো সময়তো অৱস্থা চাওক বৰ্তমান কেনেকৈ 1 ঘণ্টামান দিওঁতে মানে বানপানীটো হৈ গ'ল এতিয়া ফিচাৰীত ইমান মাছ ফেলালে আকৌ ঘৰ চৰ চব ডুবি গ'ল এতিয়া ৰাইজে কি ব্যৱস্থা কৰে আৰু হেৰি 1 কেজি হং অৱস্থা হৈছিলে মাছটো 50,000ৰ ফেলাইছিলে লোন লৈ পেলাই এতিয়া সব গুচি গ'ল এতিয়া চৰকাৰক কেনেকৈ ধাৰটো ঋণ কৰিব পাৰিব এতিয়া ইয়াৰ মাজত চৰকাৰে কি ব্যৱস্থা কৰে এতিয়া আমাৰ চেৰফাংগুৰি গাঁওখনত সব গোটেই ঘৰে ডুবি গ'ল এতিয়া ক'ত থাকিম ক'ত নাথাকিম হৈ আছে গৰু ছাগলী মহ এইফালে মানুহ এতিয়া ঘৰত অৱস্থা নাইকিয়া হৈ গ'ল এতিয়া কি ব্যৱস্থা কৰে চাওক ৰাইজে এই ইউটিউব চেনেলত তেতিয়া গম পাই যাব হয় না নহয় চেৰফাংগুৰিয়াव সারা ন'खौ सारा लोमजोब्बाय सेस गासैबो नै आंबो दिनै खाबायदों मा जागोन लामायाव सेटेप साफा लोमजोब्बाय बयनावबो अबेबा लामा गोजान अबेबा लामायावसो दंहैनो गोजौआव नै न'आ सेस लोमजोब्बाय दै गासिबो दैजोब नै सेस एरैना एरै दैजोब लामायावसो दंहैजोबो नै नैबे न'खरनि मानसिखौ बे गामिनियानो दंहैजोबो गासिबो सेरफांगुरिजों गासिबो न'आव हाबजोब्बाय गासिबो বাগানতো সোমালে ঘৰতো সোমালে পানী চেচ এই ঘৰটোতো আকৌ এই ঘৰত মানুহ নাই গোটেই ৰাস্তাতহে আছেগৈ ফ্লাট জীৱ জন্তু গৰু জীৱ জন্তু লৈ ৰাস্তাৰ মাজত আছে চেৰফাংগুৰি গাঁৱৰ সমূহ ৰাইজে গোটেই ৰাস্তাটো গোটেই সোমালে
न' खानायबो गैला थेबनै लोमजोब्बाय गयबो रास्तार बानायबो लगा हाया पानी गटे पानी